खोला था, मम्मी के लिए हाइट ज्यादा हो गए है। हमन के ससुर अउ बहू के पसंद मिलथे भैया। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। चलो फिर आज हमर ब्लॉग ला स्टार्ट करथन, वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो आप मन ला अच्छा लगही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो चैनल सब्सक्राइब कर दू। चलो फिर वीडियो ला स्टार्ट करथन। हाँ मम्मी, सुबह सुबह मही कोचई पत्ता बनाने का मम्मी? हाँ, बना देबे जो पसंद हो। पापा ल पूछ लो ना, या मम्मी, या कुमड़ा भिंडी बनाना है? पापा, कुमड़ा भिंडी बनाना है कि कोचई पत्ता बनाना है? तुमन के ससुर अउ बहू के पसंद मिलथे भैया, तुमन अपन डिसाइड कर लो, हमन जेन ला खाबे तेन ला खाबो ना। काला खाए पापा? कोचई पत्ता। हाँ, तो पापा देखे, कोचई पत्ता खाबे जाना ना, तभी पहली कोचई पत्ता के हूँ। तें का खाबे बाबू? बाबू के तो लार पहली निकल गए। हाँ बेटा। नहीं सोनू। लार तो पकड़े मेरे बाबू का। अरे बाप रे। बाबू के मही देखे। हाँ। कि कोचई पत्ता देखे। कोचई पत्ता खा। कोचई पत्ता नाम सुन के लार तो पकड़े बाबू का। अरे बाप रे। स्वाद उतार रोही बेंदरू ह। मालिश करूँ ना बाबू के अभी। हाँ बिट्टू, दादी मालिश करेगी। कहाँ तकलीफ है? सब गीला गीला कर डले सुसु कर करके। हाँ भैया। संगवारी हो, सब्जी ला एकर कारण पूछत रहे हूँ, कोचई पत्ता और भिंडी और कुमड़ा के सब्जी ला, काबर के पापा ले ना कुमड़ा और भिंडी बिल्कुल पसंद नहीं है और कोचई पत्ता ओकर एकदम फेवरेट सब्जी हरे पापा के। ओकर कारण पूछत रहे हूँ, पापा का बोलथे, कौन सा सब्जी ला बनाए बर बोलथे करके। तो ये मही ले है मम्मी, अभी सुबह सुबह लिस हे, अभी आ रहिस हे मही वाली गाँव तरफ तो, है ना, बेचे बर आ रहिस हे। ये वाला झिल्ली में हे लगत है शायद तक, मोर कंफर्म पता नहीं है। हाँ, ये दे हे कोचई पत्ता। संगवारी हो, देखो पति दे कितना सारा डाल दे, एक जुरी, ये दो, ये रहे तीन और ये रहे चार। इतना सारा कोचई पत्ता है और इतना सारा कोचई पत्ता ला खाने वाला हमन बहुत कम झन हन, कोई नहीं खा सकन इतना सारा ला। पर मम्मी से एक बार पूछ लेथंव, कतना के ला बनाना है, इतना सारा हेबे त। मम्मी, इतना कन हे। मत बनाओ तेला। कतना के ला बनाना है? हाँ, बना। महू ला जाना है, महू ला जाना है, एक ठउर में जाना है। आज बॉटल में पानी तें भरत हस भाई। अरे वाह, मोर काम आसान कर देस तो कैसे? मैं जानत हँव ना, तें नहीं भरस करके, मोला भर के नहीं देवस करके। अच्छा, तो क्या तें भरत हस? संगवारी मन बता दे जी, कहाँ जाने वाला है। बने ढंग से खड़े हो ना, कैसे पेट ला निकाल के खड़े हो बस। हाँ, ठीक हो जी। हमन काम में जाने वाले हैं। ए जी, पूरा पानी गिरात हे जी, मोर काम बढ़ात हे सही में। संगवारी हो, आप मन डिमांड करत हो कि नया घर बनत हे, वहाँ के ब्लॉग बनाओ करके, तो आज ओकरे ब्लॉग बनाए बर जावत हूँ। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। और कुछ नवा चीज होए हो घर में, वो देखाहूँ आप मन ला, है ना। और का चीज नवा होए, जाके बादे पता लगही भाई। कैसे भाभी? ये जगह थोड़ी ना बता, वहाँ जाके दिखाबो ना तब अच्छा लगही भाई, मुंह से बताय से का। तब मोर साथ में मम्मी भी जावत हे और कुछ कुछ सामान रख ले हे वहाँ, हमन ला कुछ काम करना संगवारी हो, उहू ला आप मन देखो का काम करने वाले हैं। और ये रहे बॉटल में पानी, अरे नहीं पता का बोलत हे। रांध के खाओ, मैं कोचई पत्ता काट के देते, बना बना के लाओ। का बोले? ठीक है, बना चुरा के लाओ वही ले। हाँ, चलो संगवारी हो तो। हाँ सास, हाँ, हाँ सास। तो चलो संगवारी हो, वहाँ जाए के बाद मिलहूँ, काबर के गाड़ी चलात चलात ब्लॉगिंग करना इम्पॉसिबल है, अपन समझ सकत हो। गाड़ी चलाते समय सेफ ड्राइव करना चाहिए, वीडियो नहीं बनाना चाहिए, लेकिन हमन ह लापरवाही कर देथन ब्लॉगर मन ह। तो मम्मी ला पकड़ ना। संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हो नवा घर में। और ये देखो मोर बाजू में है नवा घर। तो चल मम्मी खोल, आन लाए रहे हो तेला पकड़ लेथों। अरे मम्मी अभी ताला खोलत हे, मम्मी के लिए हाइट ज्यादा हो गए है। कैसा में? तोला हाइट ज्यादा हो गए का? ओमा निशान लगे होही ना। ऊपर उठा के ताला पकड़ के कर। वाह। हाँ। में करता, चाबी में करना चाहिए था। जय भगवान। मम्मी के ले हाइट ज्यादा हो गे संगवारी हो। अभी यहाँ तक ऐसे सीढ़ी असन बनाबो कुछ चघे बर। ये देख लो कितना नीचे रिहिस, अब पट्टिंग करे के बाद कितना ऊपर हो गे हे। चलो फिर ये वाला भी दरवाजा ला खोला जाए। गुलाबी कलर के होही चाबी, ऑरेंज है। खोल तो। खोल दो। टाइट है ना? अब मम्मी से नहीं खुल पावत हे। ये देख लो संगवारी हो, तो पुट्टी उट्टी के काम चलत हे। देखो पुट्टी उट्टी हो चुके हे। कैसे लगत हे मम्मी? अच्छा लगत हे, पूरा फिनिशिंग भी अच्छा लगी। देख लो संगवारी, अभी एमा कलर वलर चघाना बाकी है, अभी सिर्फ पुट्टी बस है। तो हमन ला कुछ कुछ काम करना है, साफ सफाई करना है, ये सब पड़े हुए तेन ला। जैसे मम्मी यही सब काम करे बर आहन आज जुवर। बरस में झाड़ना वही मा वो, बरस में अच्छा झर्राथे। हमन ला पूरा तरह से साफ सफाई करना है, काबर कि पुट्टी के फाइनल वाले काम अभी चलही, तब फिर साफ सफाई चाहिए रहिथे। इसने गोटी वोटी है, अगर साथ में चीज आ जाही तो मजा नहीं आही पूरा, है ना? तो अभी हमन हा करबो साफ सफाई, मम्मी और मैं, और कुछ कुछ काम भी बाकी है, जैसे कि तो ये देखो संगवारी हो, पाइप लाइन गे हे, तेकर यहाँ पर छापना भी बाकी है। अब अतनी कन के लिए का मिस्त्री लगाना, कैसे मम्मी? लथा मन काफी है, हम ही मन कर लेबो। थोड़ा सा मसाला है, ओला डालना है, बस हो गया। देखो संगवारी हो, दुकान मन तको बढ़िया से पुट्टी होके रेडी हो चुके हैं। ये देखो, अब लगत हे दुकान दुकान जैसे। देख लो। लेकिन यहाँ पास के सेप्टिक बाथरूम के अभी फ्लोरिंग नहीं होय संगवारी हो, तो एला अभी करवाबे लगही, है ना। और ये जो पाइप वाइप कटिंग करे हे, तेला अभी थोड़ा रिपेयरिंग के काम बचे हुए हे। मम्मी ह तो काम में भिड़ चुके हे। चलो संगवारी हो, महूँ भिड़ जाथों। झाड़ू वहाँ है ना बाहर, वो गाँव दुकान में। अरे हो, साफ सफाई तो हो गए है, लेकिन मम्मी पूरा तरह से थक चुके हैं सफाई करत करत। देखो, अब सफाई करे के बाद कितना मस्त लगत हे, घर घर जैसे लगथे। कैसे मम्मी? अभी भी बहुत कहाँ सफाई होय बेटा, अभी सफाई पूरा बाकी है। हाँ, मतलब अभी थोड़ा बहुत सफाई हो गया, मतलब थोड़ा वो कचरा दिखत हे एकदम ज्यादा ना। मतलब, हाँ, हाँ। कचरा दिखत हे तो साफ हो गया ना। तो देखो, साफ सफाई होए के बाद घर घर जैसे लगथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। ये देखो, अभी सब सामान हट जाही ना, तो जगह बड़े दिखही। सामान मन रखाए हे करके जगह छोटे छोटे दिखथे। छोटे से किचन। संगवारी हो, फाइनली घर पहुंच चुके हन। तो गर्मी के दिन में हालत डाउन हो गया पूरा। संगवारी हो, बाबू तो अभी नानी यहाँ चले गए अपन।